साईं सदाईं करीब थे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सबाबात करीम। शहीद बशीर खान कुरैशी जो अर्को पुत्र सलाम खान कुरैशी, मोहतरम अमजद साहब, दादो अतहर साहब, स्टेज के पिंडाल में मौजूद सिंध जा हलाली अर्दा फर्जंदो, मूंखे कल मुझे भाउ सना खान फोन कई तो सुभाणे बाबा जी वर्सी आहे, तोखे अचणो आहे। मां सलाम खान खे चयुमि त ॿाहिरि सफ़र ते निकितल आहे, मुंहिंजे पार्टी जो हेड आयल आहे, उहो सिंध में आहे। अॼु हिकिड़ो सच पंजाब में शादीअ जो आहे ऐं ॿियो सच सिंध में सिंध जे अर्दे पुट जो आहे। मां चयो मां सिंध जे अर्दे पुट जे जवाब में रते तेरे ज़रूर वेंदुसि, छो त मां सना खान के चयो हो त सना खान ख़ालिद महमूद उमिरो हली वियो, लेकिन पंहिंजे पाण खे अकेलो न समझजाए। अध रात जो मंझरात जो सर्दीअ गर्मीअ में मूंखे सॼी ने मां कुल्हो में मिलाए करे सिंध जे हथनि जे लाइ तोसां गॾिजी बीहंदुमि, सिंध जे लाइ विहंदे तोसां गॾु विहंदुमि, सिंध जे लाइ आवाज़ उठाईंदे तोसां गॾु आवाज़ उठाईंदे, छो त सिंध सम्झे थी त सिंध जी नुमाइंदगी कई हुई त बशीर खान कुरैशी ख़ालिद महमूद में कई हुई ऐं अॻिते बि सिंध जी ॻाल्हि थी करो त बशीर खान कुरैशी ऐं ख़ालिद महमूद उमिरे जो खून कंदो। मूंखे एहसास आहे उहो जलसो में मूंखे यादि आहे जंहिं ॾींहुं मुंहिंजो शहीद बाबू हिन स्टेज ते हो ऐं हिन स्टेज खां वठी करे स्टान ताईं पैर रखण जी जॻह न हुई, पर अॼु महदूद जलसे में सना खान खे चवण थो चाहियां त जॾहिं कंहिं जो पंहिंजो असूबतूं बर्दाश्त कयूं वञनि, जॾहिं बंदूक ऐं लठ जे ज़ोर ते वफ़ाइंद जे हक़नि जी ॻाल्हि त हथ हणण जी कोशिश कई वञे, जॾहिं बंदूक जो रवाज आम हुजे, 5 लख माण्हू आहिनि जेका सिंध जे फ़तह जे लाइ, सिंध जे जदोजहद जे लाइ, सिंध जे आज़ादी जे लाइ सिंध खे उन्हनि जा हक़ हिकु ॾींहुं ज़रूरु ॾियारींदो ऐं अॼु नायाब सरकश खे चवण थो चाहियां, मुंहिंजे भाउ स्टेज तां पई नारा हणाया, हथ खणी नारा हणो, ॾाढिया चओ। मां नायाब सरकश खे ॾिसंदो रहियुसि त नायाब में नारे जो जवाब न सिरे में हिननि ते को काई मयार कोन्हे। अॼु हीअं चवणो पवंदो त मरंदा किथे आवतासीं, सीननि खे सिकम कयोसीं, फौलाओ कयोसीं, वाए में छॾींदो थो न पौधा न हुयो इन तोड़ ते कमज़ोर न औलाद कंदासीं। असां सिंध जे हक़नि जी ॻाल्हि कंदा रहंदासीं, असां हिन सिंध जे लाइ, सिंधियुनि जे लाइ समाज सिंध खे रागुनि जे फाटनि मां आज़ाद कराइण जे लाइ जदोजहद कंदा रहंदासीं। उहे ॾींहं मूंखे यादि आहिनि जंहिं ॾींहुं मां पंहिंजे शहीद बाबे जो जनाज़ो खयो, हे मुंहिंजा हथ मुंहिंजे पीउ जे खून सां भरियल हो, हे लप मुंहिंजे शहीद बाबे जे रक्त सां रंगियल हो। मां पंहिंजे शहीद बाबे खे रंग में चयो हो, ओ मुंहिंजो शहीद बाबा तुंहिंजे हिन रक्त सां वचन थो कयो, मुंहिंजे जिस्म में तुंहिंजो खून आहे, कपाए कयो थो, धरती ऐं दीन जे दुश्मननि जे साम्हूं झुकाए न थो सघां। ये समाज हुई सिंध, ये समाज हुई सिंध जंहिंखे रब एॾनि वॾनि नेमतुनि सां मालामाल कयो आहे। सच चयो मुंहिंजे भाइरनि, सिंध जा वसीला सिंध ते ख़र्च थियनि, को सिंधी कमाइण जे लाइ दुबई न वेंदो, को सिंधी कमाइण जे लाइ सऊदी न वेंदो, को सिंधी कमाइण जे लाइ सिंध खां ॿाहिरि न ईंदो।